Yeah, Badamas is back. He's back. हम जानतानी भीतरी तू फेर जइबो जदी जइबो त बहरी ना फेर अइबो। अरे डेरानी का हम जानतानी भीतरी तू फेर जइबो जदी जइबो त बहरी ना फेर अइबो। अच्छा हम कैसे जियब पड़ल बानी तहरा प्यार में। हम कैसे जियब पड़ल बानी तहरा प्यार में। रे सुनो हमर प्यारी होता तैयारी भेजे के हमके तिहार में भइल बा बरचा होता बेचारा चाना में के हमरा सारा कार में। आई हो दादा, अरे धुआं कर दे आई हो दादा। चक्रकोट कचहरी के ठीक नहीं खे छोड़ दो नाई काम जनू निक नहीं खे छोड़ ना दो। छोटा पीछा हमार गला साबिनु हो हमरा आगे पीछे बाबिनु हो। सुनो काहे खाती कर लेला लफरा बेकार में। काहे खाती कर लेला लफरा बेकार में। ले सुन हमर प्यारी होता तैयारी भेजे के हमके तिहार में भइल बा बरचा होता बेचारा चाना में के हमरा सारा कार में। अभियो से सुधर जाना। गैंगस्टर ऑफ बिहार गलत काम के बा गलत परिणाम तू तो नाम से ज्यादा हो गइल बदनाम। हरे मौत के खेल में होला अब डरे के का बाटे फांसी से हो हमर नाम चलेला बाबा मासी से हो। अच्छा मान जाए कुंदन पुलिस लेके जाए कार में। मान जाए कौशल पुलिस लेके जाए कार में। ले सुन हमर प्यारी होता तैयारी भेजे के हमके तिहार में भइल बा बरचा होता बेचारा चाना के हमरा सारा कार में। अरे फिर आइब करे जा बिल लेके।